कराची में ईंदड़ 24 कलाकनि दौरान मौसम जिस्वी जुड़ाली ऐं खुश्क रहण जो इम्कान। मौसमियात खाते मूजिब शहर में बद खां बद गर्मी पर 32 खां 34 डिग्री सेंटीग्रेड ताईं रहण जो इम्कान आहे। हवा में घिम जो तनासुब 85% आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ वफ़ाक़ी काबीना जो इजलास अॼु सॾाए वरितो। इजलास में मुल्क की सियासी ऐं मुआशी सूरतहाल ते ख़यालनि जी ॾे वठि थींदी। काबीना इजलास में ECC जे फ़ैसिलनि जी मंज़ूरी ॾिनी वेंदी। वफ़ाक़ी हुकूमत सरकारी मुलाज़िमनि जे सोशल मीडिया जे इस्तेमाल ते पाबंदी लगाए छॾी। इस्टेब्लिशमेंट डिवीज़न तरफ़ां जारी कयल ऑफिस मेमोरेंडम जो चवणु आहे त सरकारी मुलाज़िम बग़ैर इजाज़त जे को बि सोशल मीडिया प्लेटफॉर्म इस्तेमाल नथा करे सघनि। सरकारी ॼाण ऐं दस्तावेज़ लीक थियण खां बचण लाइ इहो फ़ैसिलो कयो वियो आहे। हिदायतनि ते अमल न कंदड़ मुलाज़िमनि ख़िलाफ़ कार्रवाई कई वेंदी। गजा में इसराइली बर्बरी जारी। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान हमलन में 50 फ़लस्तीनी शहीद। इसराइली वज़ीर आज़म 6 यरगमालन के गजा मां ज़िंदा वापस न ऑर्डर ते माफ़ी घुरे वरिती। इसराइली वज़ीर आज़म बेंजामिन नेतन्याहू धमकी ॾिनी आहे त हमास खे यरगमालन जी क़ीमत अदा करणी पवंदी। हमास इसराइली वज़ीर आज़म खे ख़बरदार करे छॾियो। हमास जो चवणु आहे त नेतन्याहू जो फ़ौजी कार्रवाई पारो इसरार यरगमालन के कफन में फारसन वटि पहुंचाइण बराबर आहे। अफगानिस्तान के गादी वारे शहर काबिल में आपघाती धमाको, 6 ॼणा जो शिकार, 13 ज़ख़्मी। पुलिस धमाके दौरान माशीबलन में एक औरत भी शामिल, ज़ख़्मी अस्पताल मुंतकिल। इलाज जारी। तर्जुमान जो चवणु आहे त धमाके की जांच कई थी वञे। इन ॻाल्हि खे यकीनी बणाईंदासीं त हिकु भेरो ॿीहर रिपब्लिकन पार्टी जो सदारती उम्मीदवार हराईंदो। कैमला हैरिस मुल्क की सदर चूंडिजी वेंदी। अमेरिकी सदर जो बाइडन जो चूंड मुहिम रैली के ख़िताब।